संगवारी हो, सामने में ही आप मन ला बढ़िया बढ़िया केक मिलही, स्वीट्स मिलही और ये देख सकते हो पेस्ट्री वगैरह भी मिलथे। और यहाँ पे बहुत ही सुंदर फ्लावर डिजाइन में ये मिठाई हवय और यहाँ पे देख सकते हो रसमलाई हर। तो ये बीकानेर स्वीट्स जो दुकान है, ओकर खास जो स्वीट है, ये देख सकते हो आप मन, एकर नाम हरे मलाई रोल, जो मन ला बढ़िया बढ़िया चॉकलेट भी मिलही संगवारी। और रक्षाबंधन के और भी बढ़िया बढ़िया यहाँ पे स्वीट्स तैयार करे जाथे। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अभी तो आ चुके हैं रक्षाबंधन के सीजन। तो आप मन ला बहुत ही बढ़िया बढ़िया स्वीट चाहिए, मिठाई चाहिए, तो संगवारी हो, आप मन ला मिलही, ये देख सकते हो, श्री भवानी बीकानेर स्वीट्स। तो आज मैं आप मन ला लेके आ चुके हूँ संगवारी हो, यहाँ पे मिलही हर प्रकार के आप मन ला मिठाई, मेवा, मिष्ठान और नमकीन। तो चलो फिर अभी लेके चलते हैं आप मन ला पूरा अंदर की तरफ। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, आप मन ला लेके जाहूँ संगवारी पूरा दुकान के अंदर, और यहाँ पे कौन कौन सा मिठाई मिलथे वो सब ला आप मन ला दिखाहूँ। तो बहुत ही स्पेशल और जबरदस्त मिठाई आप मन ला लेना रही तो ये बीकानेर स्वीट्स में आ सकते हो, जैसे कि आप मन देख सकते हो यहाँ पे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये जो आप मन ला पता होही ये कौन से जगह में आप मन ला मैं लेके आए रहो, ये हरे लाल चौक रोड संगवारी हो, जहाँ पे अभी हमन आ चुके हैं। ये तरफ से जाथे सिग्नल चौक में, और यहीं पे आप मन ला जबरदस्त बीकानेर स्वीट्स, जैसे कि आप मन यहाँ पे देख सकते हो, आने वाला है संगवारी हो रक्षाबंधन। तो आप मन ला जबरदस्त अगर मिठाई लेना है संगवारी हो, और आप मन ला जो भी चीज मीठा में लेना रही, जबरदस्त अच्छा अच्छा मीठा आप मन ला ये बीकानेर स्वीट्स में मिलही। यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया केक, चॉकलेट, हर चीज आप मन ला जबरदस्त मिलही और नमकीन भी। तो जैसे कि आप मन ये पास देख सकते हो, तो चलो बने रहना, आप मन ला लेके चलथन पूरा अंदर की तरफ। तो ये तरफ आप मन देख सकते हो संगवारी हो, सामने में ही आप मन ला बढ़िया बढ़िया केक मिलही, स्वीट्स मिलही और ये देख सकते हो पेस्ट्री वगैरह भी मिलथे। और यहाँ पे बहुत ही सुंदर फ्लावर डिजाइन में ये मिठाई हवय और यहाँ पे देख सकते हो रसमलाई, हर चीज आप मन ला रबड़ी, और ये देख सकते हो मीठा के क्वालिटी बहुत ही जबरदस्त है। अच्छा अच्छा चीज आप मन ला यहाँ पे मिलही खाए के लिए, बहुत ही जबरदस्त है। अभी आने वाला है रक्षाबंधन और त्योहार में आप मन ला बढ़िया बढ़िया लेके जाना रही, तो ये देख सकते हो यहाँ पे नमकीन भी ढेर सारा लगे हुए है। और वैसने संगवारी हो चॉकलेट लेना है तो यहाँ पे आप मन ला बढ़िया बढ़िया चॉकलेट भी मिलही, जैसे कि ये तरफ दिखत हरे। और ये साइड देख सकते हो लड्डू है पूरा, और यहाँ पे भी अनेक प्रकार के मीठा आप मन ला मिलही, जैसे कि ये तरफ देख सकते हो संगवारी हो। तो ये हरे बीकानेर स्वीट्स, जहाँ पे अभी हमन आप मन ला लेके आए हरन। जो भी जैसे भी आप मन ला चाहिए रही संगवारी हो मीठा, वो हर प्रकार के आप मन ला ए पास मिलही। और यहाँ देख सकते हो बहुत ही बढ़िया नमकीन भी है, गुलाब नमकीन यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ही बढ़िया। और ये तरफ भी आप मन देख सकते हो, ये सब मीठा हरे। और यहाँ पे मैंगो जूस वगैरह भी मिलथे। और ये तरफ देख सकते हो पूरा नमकीन, ये सब बिस्किट वगैरह भी यहाँ पे उपलब्ध है, जैसे कि आप मन देख सकते हो। तो यहाँ पे हर प्रकार के आप मन ला मीठा मिलही, नमकीन मिलही। और यहाँ देख सकते हो पूरा टाइम में यहाँ पे ग्राहक भी बने रहथे। तो अभी रक्षाबंधन के स्पेशल टाइम में आप मन ला अगर बढ़िया बढ़िया मीठा स्वीट्स लेना रही तो ये बीकानेर स्वीट्स में आके आप मन ले सकते हो संगवारी हो, जैसे कि आप मन ये तरफ देख सकते हो। और यहाँ पे देखो, यहाँ ग्राहक भी बने हुए हैं, जैसे कि ये तरफ देख सकते हो आप मन, भीड़ भी बने रहथे। ये हरे आप पे देख सकते हो संगवारी हो, ये रोड ला आप मन ला एक बार और दिखा देता हूँ। बहुत ही बढ़िया, यहाँ से आप मन आके ले जा सकते हो बीकानेर स्वीट्स में आके। तो देख सकते हो संगवारी हो यहाँ पे के रेवड़ी वगैरह सब है संगवारी हो। तो आप मन आना और बीकानेर से स्वीट्स लेके जाना। तो देख सकते हो आप मन, तो यहाँ पे देख सकते हो ये भैया जो है दुकान वाले हरे। तो भैया आप अपना शुभ नाम बताइए। लड्डू राम। हाँ, और अपना जो दुकान का नाम वो भी बता दीजिए एक बार। श्री भवानी बीकानेर स्वीट्स। जी, एड्रेस बता दीजिए। और एकता चौक, कवर्धा। जी, और ये यहाँ पे वही सब खास, तो पूरा खास है कैसे? और अभी रक्षाबंधन स्पेशल में और क्या खास है आपके यहाँ बीकानेर स्वीट में? तो बन रहे हैं, अभी तैयार हो रहे हैं। अच्छा, तैयार हो रहे हैं, तो तैयारी में फिर भी बता दीजिए अभी क्या क्या है, ताकि पब्लिक को पता चले। और बन रहे हैं, वो पीछे वो वहाँ पे ड्राई फ्रूट लगा है। अच्छा। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो अभी तैयारी चलत संगवारी हो रक्षाबंधन के और भी बढ़िया बढ़िया यहाँ पे स्वीट्स तैयार करे जाथे, जैसे कि आप मन देख सकते हो। और यहाँ पे ग्राहक भी बढ़िया बने रहथे। और ये तरफ भी आप मन देख सकते हो संगवारी हो, ये पूरा ये साइड सब चलत हे, अभी तैयारी यहाँ पे बनत हरे। और यहाँ देख सकते हो आप मन, और यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया आइसक्रीम भी रहिथे, जैसे कि अभी आप देख सकते हो आइसक्रीम के अभी स्टॉल अभी थोड़ा कम है, काबर कि सीजन बारिश के हे संगवारी हो, लेकिन अभी भी गर्मी बने हुए हे। और यहाँ पे देख सकते हो अभी आप मन ला ठंडा चाहिए तो यहाँ पे ठंडा भी मिलही। और ये तरफ देख सकते हो पूरा स्वीट के पूरा लगे हुए हे। ये तरफ देख सकते हो सारी पूरा दुकान में भीड़ बने हुए हे, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। संगवारी हो, ये बीकानेर स्वीट्स जो दुकान है, ओकर खास जो स्वीट है, ये देख सकते हो आप मन, एकर नाम हरे मलाई रोल, जो बहुत ही ज़्यादा खास हरे संगवारी हो। और अभी प्राइस कितना है एकर किलो उलो? हाँ, 480। यहाँ पे देख सकते हो, बहुत ही जबरदस्त प्राइस भी, और खाए भी आप मन ला बहुत अच्छा लगही संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकते हो, ये जो मलाई रोल यहाँ पे ये बीकानेर के खास है, बाकी तो खास तो हो, ये स्वीट पूरा हरे, लेकिन वो जो मलाई रोल दिखाए ना आप मन ला, वो बहुत ही ज़्यादा खास हरे। तो संगवारी हो, रक्षाबंधन स्पेशल में भी यहाँ पे ढेर सारा तैयारी चलत है और भी अच्छे अच्छे यहाँ पे स्वीट आने वाला है। तो आप मन आना बीकानेर स्वीट में और लेके जाना संगवारी हो बढ़िया बढ़िया खारा नमकीन, और अपन भाई और बहनी के रिश्ता ला और मजबूत करना तो बढ़िया बढ़िया यहाँ पे चॉकलेट, किटकैट वगैरह है, डेयरी मिल्क है, पूरा लेके जा सकते हो। और ये रसगुल्ला और ये सब अनेक प्रकार। तो संगवारी हो, देखे ना, ये तो रहिसे अपन कवर्धा के एकता चौक में स्थित हरे भवानी बीकानेर स्वीट्स, जहाँ पे आज मैं आप मन ला लेके आ रहा हूँ संगवारी हो, जहाँ पे बहुत ही बेहतरीन बेहतरीन स्वीट मिलथे। और अभी राखी स्पेशल में बहुत ही बढ़िया तैयारी चलत है, आप मन ला और भी अच्छा अच्छा मिठाई यहाँ पे मिलने वाला है। तो संगवारी हो, जेन ला भी बहुत ही बढ़िया बढ़िया स्वीट लेना है, मीठा लेना है, वो पहुँच जाना संगवारी हो बीकानेर स्वीट में। और यहाँ पे चॉकलेट, किटकैट, हर चीज़ मिलही संगवारी हो, अपन बहनी के लिए यहाँ पे लेके जाना है पैकिंग करा के जबरदस्त। तो बहुत ही जबरदस्त यहाँ पे पैकिंग भी होथे संगवारी हो, तो आप मन आके यहाँ से बढ़िया बढ़िया लेके जा सकते हो। और वैसने आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो देखना रही संगवारी हो, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू। और हाँ संगवारी हो, अगर वीडियो बनाना रही तो भी कमेंट करके बताना संगवारी हो कि वीडियो बनाना है। तो अभी आज के लिए इतना ही, मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।